जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म भूकंप के झटका, रिक्टर स्केल बर 4.8 मापे गइस तीव्रता। चुनावी बॉन्ड स्कीम के खिलाफ याचिका पर सुप्रीम कोर्ट म आज होही सुनवाई। प्रियंका गांधी हिमाचल म कांग्रेस के परिवर्तन प्रतिज्ञा रैली म होही शामिल। भारत अउ मोरक्को के बीच under 17 women's FIFA world cup के आज होही मुकाबला। असम म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह कामाख्या पीठ म करिन पूजा अर्चना। कर्नाटक म ईसी ह गलत जानकारी दे बर बीजेपी विधायक ला 2 महीना के दीस सजा। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा के 37वां दिन कर्नाटक के रामपुरा ले फेर होही शुरू। पंजाब म पाकिस्तान के सीमा ले घुसिस ड्रोन ला बीएसएफ ह मार गिराइस। मॉस्को ले दिल्ली आत फ्लाइट म बम के सूचना, आईजीआई एयरपोर्ट म करे गइस तलाशी। रक्षा मंत्री राजनाथ सिंह आज वेबसाइट मां भारती के सपूत करही लॉन्च। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।